अरे ज्यादा न फरको रुतबा देखो ना हमारो, ओ परे परे जयसिंह खटिया पे कलारो, फरको न ज्यादा रुतबा देखो ना हमारो, परे परे राजा खटिया पे कलारो। अच्छा, जा बताओ। गाँव भर में जयसिंह भपका सुन लो हमारो। ए भक्ति, गुंडा तो बहुत देखे जा, गुंडी क्या, गुंडी। हाँ, जो ध्यान धरी गई हो, तुम्हारे दोई गोड़े रख ले हमें तहीं, गावे लाग तुम्हारी थोथरी गई जे है होते। एक गाँव भर में भपका जयसिंह सुन लो हमारो, ए ज्यादा न फरको रुतबा देखो ना हमारो, परे परे जयसिंह खटिया पे कलारो। ऐसो का दोष भओ हम, अरे ऐसो का दोष भओ ज्योति हमारो। तुम्हें नहीं आता? नहीं, का गलती हो गई बताओ? परसों, परसों की करो खबर, रात भर। परसों? और रात भर गाउत रहे हम। कि ऐसो का दोष भओ ज्योति हमारो, सांसी तुम बता देओ काय पे हो मारो। काय पे हुन मारे? जब तुम्हारी ई पे हुन मारे, जब तुम्हारी थोथरिया बहुत ज्यादा चलत। अच्छा, तो काहे पूछ रे, काय पे हो मारो? सुनो पहले। कि दोष कैसे हो गओ जो ज्योति हमारो, सांची तुम बता देओ काय पे हो मारो। ए, पहले मोरे बारे में ढंग से तुम जानो। अच्छा। हाँ, ये बोला हमने तुमके, पहले तुम हमें जानो, हम हैं का चीज। अच्छा। पहले मोरे बारे में ढंग से तुम जानो, ऐसे लगत जयसिंह के बिन कुट न मानो, ऐसे लगत मोए के बिन कुटे न मानो। ए मानो मोरे राजा गुस्सा देखो ना हमारो, मानो मोरे राजा गुस्सा देखो ना हमारो, परे परे राजा खटिया पे कलारो। हम जा कह रहे, हाँ। ज्यादा धमकी नहीं। धमकी नहीं दे रहे, समझा रहे पहले। के धमकी ना दइयो गोरी जयसिंह खों तुम। का कर ले? हम? हाँ, का कर ले? धमकी ना दइयो ज्योति जयसिंह खों तुम। अरे अगर फुलझड़ी हो तो हम हैं सुतली बम, अगर फुलझड़ी हो तो हम हैं सुतली बम। काय? सेना पे हो गोरी अब धमाको हमारो। ए। सुतली बम में जब घलत सो अच्छन की कान की पर्दा फट जात। अपने आप को वो समझ रहे हो तुम। सेना पे हो ज्योति धमाको हमारो, सांची तुम बता देओ काय पे हो मारो। राजा। हाँ। हे आग को है गोला जयसिंह लगियो ना अंगे। भैया, आग को गोला देख लियो, हमें हे आग को है गोला जयसिंह लगियो ना अंगे। 47 राजा हम डारे रत संगे। शर्मा जी, 47 डारे रत जे संगे। देख लियो 47। आओ, यही से कह रहे हैं। का डारे रत? 47। देखी है? बच्चा हो तुम, नहीं समझोगे। बच्चा हो। तुम नहीं समझोगे। 47। हाँ, चाहे देखी ना होए तुमने कभऊँ। आग को एक गोला राजा लगियो ना अंगे, 47 राजा हम डारे रथ संगे, 47 राजा हम डारे रथ संगे। 47, ये अपने मुँह से कह रही, 47 डारे रथ संगे। हाँ। अरे भैया, ई नारी खों मिल गई आजादी। अरे भैया, ई नारी खों मिल गई आजादी, ज्योति तो निकरी है आतंकवादी। ए! 47 को लै रहे? के पुलिसवा या मिलिट्रीवा या फिर तो आतंकवादी। आतंकवादी में काहे जोड़ रहे हैं? और कछु में नहीं जोड़ सकत। और काहे कहते तुमको मिलिट्री में आओ? हम नहीं हो सकत, बे होवे। मिलिट्री में। हाँ? पैसा में बहुत दम होत राजा, तुम किते लगे फिर रहे? तुम प्रोग्राम ही कर रहे, तुम और देखो संसार में। तुम डारे रथ संग। और का? तुम्हें दिखाएं, चलो। तुम्हारा पर्स देखो है, फेयर एंड लवली धई है तुम। फेयर एंड लवली, और एक हल्को सो कंघा, काजल की डबिया। ओ भाई, एक बार परमेश्वरी बानी, लिपस्टिक रत का का तू से। बा, क्या को? लिपस्टिक। हम कौन ना जाना, पढ़े नहीं हैं हम। पढ़े तो हो, लेकिन काहे के जे पैसा वह देते, शॉपिंग दूसरे जने कराते। सो हमारी घरवाली ले आई नहीं, घाई वो पर्स, हमने एक दिन वो जांच तो करने आए, घरवाली को का का रखो। सो हमने खोल के चैन बगराओ गए। सो सब समझ में आ गओ हमने, जा चिमटी है, जा बिंदी है, जा नौ पालिश है, जा क्रीम है, जो काजल है। बा पैक बंद आई, जो कहा यार, समझ में नहीं आई। हमने कहा बजाओ सो बजी नहीं, हमने कहा सूंघे सो बसानी नहीं। हमने यार ई में है का, हमने फिर ऐसो खींचो, ढक्कन खिंचियाओ। और फिर हमने तनक घुमाई, सो माँ से लाल मेहंदी सी इठत कड़ी बाहर। उसी पिरगट सी भई, हमने जा तो कोनो शक्ति का ले आई, मैंने पाँव पर के वही में धर दी, हमने तो यहाँ। आग को है गोला राजा लगियो ना अंगे, 47 राजा हम डारे रथ संगे। और राजा, ऐसो जहर चढ़े उतरे ना उतारो, ऐसो जहर चढ़े उतरे ना उतारो, परे परे जयसिंह पलका पे कलारो। ज्यादा न फरको रुतबा देखो ना हमारो, परे परे राजा पलका पे कलारो। ज्यादा न फरको रुतबा देखो ना हमारो, परे परे राजा खटिया में कलारो। फरको ना ज्यादा रुतबा देखो ना हमारो, परे परे राजा खटिया पे कलारो। फरको ना ज्यादा रुतबा देखो ना हमारो, परे परे राजा पलका पे कलारो, परे परे राजा पलका पे कलारो। मजा हो तो एक बार जोरदार तालियां बजा दो आप। फड़फड़ाते हो इतना हमसे जीत नहीं पाओगे। अच्छा। क्यों फड़फड़ाते हो इतना हमसे जीत नहीं पाओगे? और ये वो शेरनी है जिसकी दहाड़ से ही मर जाओगे। ज्योति तुम्हारी कटीली हेरनी है। देखो जवाब तो मिलेगा। ज्योति तुम्हारी कटीली हेरनी है। पहली बार देखा बिना पूंछ की शेरनी है। राजा, सुनो पहले, कहना है क्यों छेड़ता है लड़की को, वो भी किसी की अमानत होगी। अच्छा। और छेड़ना है तो मुझे छेड़ के देख, ऐसा केस करूंगी तेरी जमानत तक ना होगी। शर्मा जी, जमानत करवा लो। बिल्कुल नहीं करवाए। सियावनी में पंचायत पांच करेंगे। शर्मा जी बैठे हैं, दरोगा जी भी नहीं आंच करेंगे। केस ऐसे नहीं लगेगा, पहले जांच करेंगे। लेकिन सुनो, अरे राजा तुम हो जा दानई फाको, और जो है सुन लो मोरो इलाको, अरे कर दे हम जी को इशारो, करके मारे उगारो। उगारो करके मारे। हम कह रहे जी खों जे इशारो कर दे, वो उगारो करके मारे। बेटे हरे कुर्ता बाय, देखो पहले। जो इन्हें कैसे पतो के उगारो करके मारे? अगर अच्छी मार देने या तो उगारो ही करने है। ज्ञान अच्छा होगा। अरे राजा तुम हो जा दानई फाको, जो है सुन लो मोर इलाको, अरे कर दे हम जी को इशारो, करके मारे उगारो, ए जयसिंह, करके मारे उगारो। हम जा कह रहे। का कह रहे? तुम्हारा इलाको है। अपना है। का भैया, तुम्हारे हमारे संग हो के नहीं? हमारे संग वाए हाथ उठाओ, उठाओ हमारे संग वाए। तुम्हारे संग को देखो, बाई तक है हमारे संग। हाँ, काय? हाँ। ज्योति अब्बई उड़ जे धज्जी, भैया संगे संगे जिज्जी। हमारे संग सब हैं। हाँ। हाँ, तुम अकेली गए हो। हम जा कह रहे, सुनो पहले, जो ध्यान करियो, जो जे हाथ उठा रहे, बिल्कुल चुनाव भाई, एक आदमी के आदमी किते बदल जाए। जब तुम कुटो, जब जे हमारी साइड रहे हैं। अच्छा, बे नहीं रहे, वो तो पतो पड़े साइड को। हाँ। अरे ज्योति अब्बई उड़ जे धज्जी, भैया संगे मोरे संगे जिज्जी, सो आँखन में हो जे अंधेरा। कह दे, बमकत जे हो चंदेरा हो, बमकत जे हो चंदेरा हो। हम कह रहे साधन नहीं मिले, साधन। हाँ, अगर हम बमकत चले गए, सो जो ध्यान करियो, रात को तुम्हारा प्रोग्राम भी ना हुई है। ये संजय चंदेरा देखो। एक में तुम नीचे पहुंच जाओ, जो ध्यान करियो, थोतरिया टूट दे, हम तो कहीं ज्यादा बोली तो। लेकिन सुनो राजा, जी को अपनो गोल धरा दे, बेई तुम्हें फुटबॉल बना दे, बेई तुम्हें फुटबॉल बना दे। ए, हाँ। सुन नहीं। हरेंद्र राजा को गोल धरा दे, बेई तुम्हें फुटबॉल बना दे, बेई तुम्हें फुटबॉल बना दे। ए, ज्योति खों ना जयसिंह भूलो, परे परे पलका पे कूलो, परे परे पलका पे कूलो। ये तौलिया बांधे, तुमने जैसे कि परे परे पलका पे कूलो करे, बाप। भाई साहब, हम जैसे पलका पे कूले, तुम्हें का मजा आ जाए? हैं? तुम मजा लेवे आए कि जयसिंह राजा को मजा बनावे आए? राजा। हाँ। आहे फिर भैनों की खबरें, मूंदी चोटे ना महीनन अखरे। अरे डरे डरे राजा कलारो, करके मारे उगारो, ए जयसिंह, करके मारे उगारो। अच्छी अच्छी कही। कही नहीं ना तुमने? हमने बिल्कुल नहीं कही। देखो, हम मंच पे खुले रहते हैं। हाँ, हमने बिल्कुल नहीं कही। कोई लुक लुक नहीं। हाँ, तुम लुक लुक नहीं करी, उन्हें बता अच्छी कबे के रन दें, कह दें। अजी हल्ला करके कह दो, कह दो। ए ज्योति, हम खुलेआम से कह दें, ए ज्योति, हम खुलेआम से कह दें, सियोनी में संग्राम से कह दें, सियोनी में संग्राम से कह दें। और जो हमें मारे, हाँ। सो मार मार के कर दें सुरमा। ए मार मार के कर दें सुरमा, राजकुमार और बीडी शर्मा, राजकुमार और बीडी शर्मा। हाँ। जे सब बैठे मोरे भैया, तुम फिर के हो ओ दैया दैया। वाह रे वाह मंकी। जे सब बैठे मोरे भैया, फिर तुम के हो ओ दैया दैया। और दोई कान हो जे तोय बैरा, बमकत जे हो चंदेरा हो, बमकत जे हो चंदेरा। ए, पहले सुनो, और तुम आदमी भी बेई बता रहे जो हमाए हैं सब। कछु अलग से बताउते तो बात जानते हम तुम्हारी। तुम्हारे आदमी है? हमारे तो भैया है, भैया। लेकिन राजा, हाँ। मोरे हैं लाखों दीवाने, तों जैसे कई एक पछियाने, तों जैसे कई एक पछियाने। जयसिंह राजा छोड़ो चक्कर, ज्योति से ना लइगो टक्कर, ज्योति से ना लइगो टक्कर। ए, ऊसई तो तुम ढीले ढाले। पहले खुद को देखो, तुम है वजन कितेक। हम जिते तुम्हारे लाने हमारी रानी दीदी काफी है। हम जाके ज्योति, हम जित्ते चाहे ढीले ढाले होएं, हाँ। लेकिन मंच पे तुम्हें हम अकेले काफी हैं। तुम्हारे मुंह से कैसे नहीं होती। बिच्छू कितना हल्को होए, लेकिन वो जी को डंक हन देते। हाँ, अपने आप को बिच्छू 24 घंटा चिचियाते आदमी केवल। हम बिच्छू ही को अवतारे फिर रहे। ऊसई तो तुम ढीले ढाले, हमनो नैया टिकबे बाले। अरे भूल जाओ घर को द्वारो, करके मारे उगारो। ए जयसिंह, करके मारे उगारो। अरे देख लियो तुम काल परों में, गारंटी ले रहे हम। कैसी? अरे देख लियो तुम काल परों में, कंडी बीनत फिरो खरों में, कंडी बीनत फिरो खरों में। बेर बेर तो हमें जो ठेवा मार रही हाथ हम कह रहे ठेवा एक अगर अच्छो दे दें जयसिंह राजा तो उते फेंक जाओ सामने। कि ज्यादा ना तुम दइयो ठेवा, हरेंद भैया ले जे महेवा। बे काय को ले जाते तो हम वैसे ही चली जाए। अच्छा। भज जाए आए हम आओ। अच्छा भज जाए। ओ भैया यार, ओ भैया बचाइयो। हैं? ए ज्यादा ना तुम मारो ठेवा, हरेंद्र भैया ले जे महेवा। आई समझ में? हमें समझ में आई, तुम्हें समझाए दे रहे, रुको। सो टूट जेहे लगो तोरो पेरा, बमकत जेहो चंदेरा, बमकत जेहो चंदेरा, ओ, एक बात है। हाँ। इनके गांव को नाव क्या है? नहीं बताने। नहीं बताओ। नहीं बताने, है ही नहीं है। जो ही है मोगर, जो समझो। पेटपुरा। शर्मा जी, आप अंग्रेजी में पढ़ गयो, वो पे लिखो रहा पेटपुरा। नहीं लिखो रहा। अंग्रेजी में का लिखो रहा? तुम्हें अंग्रेजी आउत हो जब तो है, हिंदी ही तो पढ़ इनके गांव को नाम पढ़ियो, अंग्रेजी में लिखो पेटपुरा। पेटपुरा। पेटपुरा लिखो रहा। नहीं, वो में पेट लिखो रहा सीधो। पेटपुरा। तुम ज्यादा तो पढ़ी लिखी हो। अब बोलो कैसी है तबीयत? मेरा यकीन करो मैंने मोहब्बत की है, मेरा यकीन करो मैंने मोहब्बत की है, मैंने चाहा है तुझे तेरी हिफाजत की है, मैंने चाहा है तुझे तेरी हिफाजत की है। हमें तो ऐसो लग रहो। हाँ। सही मशीन करो कीने बुरई गत की है। ओते फिर जाओ, आपकी जो ध्यान करियो, धक्का दे दे सो। कबहूँ कोनो गाना सीधो गा चलो, हमें कहने नहीं, ये तमारो इलाको का होतो, तमाई का। राजा, राजा तुम ज्यादा नहीं फाको, जो है सुन लो मोरो इलाको। अरे कर दे हम जी को इशारो, करके मारे उगारो। ए जय सिंह, करके मारे उगारो। ओ ज्योति, करके जेहो चंदेरा, ओ ज्योति, करके मारे उगारो। हाँ, ज्योति। करके मारे उगारो। ओ ज्योति। राजा, करके मारे हो चंदेरा। माने। सुन रहे? हाँ। अरे दूध घी के कड़ गए जमाने, और आजकल दारू में नसाने। दूध घी के कड़ गए जमाने, आजकल दारू में नसाने। ए दूध घी के, हे दूध घी के, हे दूध घी के कड़ गए जमाने, आजकल दारू में नसाने। अरे भूल गए, अरे भूल गए चोरेबो बो हप्पा। तुम जी तो फिर तुमने बहुत पुरानी, जब पैदा नहीं भई थी, जब की बात और का, अब नव जमानो आ गो। काय को? तुम नहीं भई थी पैदा। अरे तो जो हप्पा अपन। अरे भूल गए चोरेबो बो हप्पा, सो अब खा रहे भैया गोलगप्पा। भूल गए चोरेबो बो हप्पा, सो अब खा रहे भैया गोलगप्पा। पतो है राजा कित्तो बदलाव है। हाँ। दूध बाव बेचबे को फिरत दूर दूर। और दूध ऐसे ही तो महंगाई। तुम तो खुद ही बेचत। हम सुनो थोथरिया टोर दें, कम बोलियो। पनेला के दूध बाओ बेचवे को फिरत दोरे दोरे, कलारी पे जाके लोग गिरमा खो टोरे, कलारी पे जा रहे और गिरमा खो टोरे। आजकल राजा सबसे ज्यादा शाम के जैसे ही 6 बज जाए, सबसे ज्यादा भीड़ उतई मिलत है। सो पीबे के ढूंढ रहे बहाने। आओ, गम हो गओ, गम हो गओ, सो हाँ, गम हो गओ, टेंशन में पी रहे, टेंशन में, टेंशन में पी रहे। आदमी जागा 2 मिनट में आ रहा है, 2 मिनट में एक क्वार्टर खाली करी होती देख में। बिना और जे याद ते तुम्हारी है कल की, कल से देख रहे हम तुम्हें। ए पीबे के, ए पीबे के, तो पीबे के ढूंढ रहे बहाने, आजकल दारू में नसाने। पीबे के ढूंढ रहे बहाने, आजकल दारू में नसाने। हम जा कह रहे। का कह रहे? अरे जिते कथा होवे सो नींद उते आवे। आजकल कलयुग को प्रभाव ऐसो है। हाँ। अगर भागवत चले हो सो आदमी बोला, महाराज आरती कब न हो रही? बारे बा मंकी। के जिते कथा होवे सो उते नींद आवे। हमने देखो जजमान ओंगिया ओंगिया जावे। हमने देखो जजमान ओंगिया ओंगिया जावे। और हाँ। अबे का देखत? का देखत? अरे देखत हैं रोज राई टप्पा। जो क्या है? राई टप्पा नहीं जाना? नहीं। राई टप्पा। हाँ। सो देखत हैं रोज राई टप्पा, सो खा रहे हैं भैया गोलगप्पा। ढूंढ रहे चुरेबो ये हप्पा, सो खा रहे हैं भैया गोलगप्पा। लेकिन राजा, हाँ। जा तो आदमन की बात है, लेकिन जनियन की बात सुनो तुम। जनियन की सुनाओ। लेकिन हम जनियन में नहीं आओ, जोर सुन लो। तुम जनी नहीं? जनी में नहीं आओ, ब्याह के बाद जनी को आओ। अबे हमारा ब्याह नहीं भई, यानी हम जनी में नहीं। जनी नहीं बे, जनाना आओ का? जनी को मतलब ब्याह हो जाए, उसे कही जात जनी। वो तुम को को आओ, जनो। नहीं तो जनी तो को आओ। ऐसे कैसे को आए जनी? राजा, एक घूंघट के भीतर को देखो ना झुमका। सुनना है? घूंघट के भीतर को देखो नैया झुमका, आजकल तो इंस्टा पे लगा रही है ठुमका। अबे रानी दीदी की रील देखी तुमने? हाँ। देखो पहले पिछाई देखो। हम कह रहे रीलें तो ऐसी बनत, पहला बहू के घूंघट के माय झुमका भी नहीं देख पाते, आदमी के झुमका कैसो पेरे। और आजकल तो देखो जो चौकटा काढ़े, पतली कमरिया मोरी, आय हाय। इंस्टाग्राम हम ही उनके लाने बनो, तुम्हारे लाने नहीं बनो। हम कह रहे, वो ये 100 रुपया हमारे लला राम कुशवाहा मेंदवारा इनकी तरफ से आए, धन्यवाद। राजा हम घूंघट के भीतर को देखो नैया झुमका, आजकल तो इंस्टा पे राजा, सो कैया को बना दे दीवानी। जौन तुम्हारे दो दिना पहले संगे हती, 24 घंटा ईयरफोन लगी रहती कान में, सुन लई। कैया को बना दे दीवानी, आजकल दारू में नसाने। कैया को बना दे दीवानी, आजकल दारू में नसाने। हम जा कह रहे, हाँ। जनी नसाने, जने नसाने। जने? आओ। जने तो अकेले पीबे में और कछु में नसाने भी और। पीबो अकेले जने नहीं पियत। और जने पियत और नहीं पियत कोऊ नहीं। अच्छा, जने नहीं पियत। तुमने कहूँ पियत देखो कोनो जने को? हाँ। हाँ। के हमने सोई देखी रील my dear की। जो क्या है? My dear friend, hello my dear friend. अरे हमने सोई देखी रील my dear की, एक दिना खोल रही थी बोतल बियर की। ए! थोथरिया तोड़ देंगे झूठी के हो तो। तमाई नहीं कह रहे। हाँ तो। एक दिना खोल रही थी बोतल बियर की। ए! को खोल रही थी, को खोल रही थी? तुम बताओ जा बात। जो पानी सेंकती हैं वे पप्पा। बन हल्की नहीं, हम तो छोटे हैं। आहा। तुमने खुलवा दई हुज्जे। जो पानी सेंकती हैं वे पप्पा, तो अब तो रोज खा रही गोलगप्पा। और ये 50 रुपया सोनू पूजा योगी खरों। इतई अपनी ससुरार है, अब का करों? ससुरार से ही आ गए। सारी ने दुआ पहुंचाए सारी। और का, सारी हुई है खरों में। हाँ। लेकिन राजा, हाँ। आजकल की बहुएं तो फिरत बार छुटका। तमाई घाय। सुनो, हम थोथरिया तोड़ दें, हर बात में हमें काहे जरूरत? तो तमाई छुटका है। तो अबे कौन हम बहुआ हैं? रानी देखो क्या बढ़िया बाल बनाए। शंकर जी हैं। आजकल की बहुएं तो फिरत बार छुटका, मोड़ा से सगो बाप मांग लेत गुटका। जो है। जो है कलयुग में। कलयुग नहीं है, जमानो है। तो कलयुग नहीं। आओ, यही से कहा साजी अक्कल सीखो, जब तुम साजी अक्कल सीखो, जब तुम्हारे मोड़ी मोड़ा अच्छी बात सीखे। लेकिन तुम्हें तो जाने हो नहीं उन्नो, जखोरे ही जखोरो। आजकल की सगी बहुएं रह रही है छुटका, मोड़ा से सगो बाप मांग लेत गुटका, मोड़ा से सगो बाप मांग लेत गुटका। एक संग पैग है लगाने, एक संग पैग है लगाने, सो आजकल के दारू में नसाने। एक संग पैग है लगाने, तो अब भैया खाए गोलगप्पा, भैया खाए गोलगप्पा। रही थोरी भजन कर लो ओ मरिया, रही थोरी भजन कर लो ओ मरिया। की रही थोरी? काहे के तुम भजन कम करत, उल्टे सीधे काम ज्यादा करत। जा कह रहे भजन उमरिया कौन की थोरी रही? हमाई? थोरी है, और भी कछु जने बैठे थे वो बुजुर्ग। नहीं, हमाई तो नहीं रही थोरी। उमरिया को कछु ठिकानो नहीं है, एन तुम्हारी उमर ज्यादा नहीं है, लेकिन कोई ठिकानो नहीं है, कब का हो जाए। अबे टेंशन नहीं करने। हाँ। काय? काय? ये भजन अब ढारो होने, भजन अब ढारो होने, बुढ़ापे में भजन अब ढारो होने, बुढ़ापे में भजन अब ढारो होने। हमें जो बताओ, बुढ़ापे को कछु ठिकानो है? ए भजन अब ढारो होने बुढ़ापे में, ए भजन अब ढारो होने बुढ़ापे में। काय? डरे राने एक कोने। सही कह रहे हो। तो अब ढाए के सीताराम, सीताराम और कछु बनने नहीं है, बस की नहीं रहने। हैं? और का? ऐसे भाई कर लो सब। डरे राने एक कोने बुढ़ापे में। भजन कर लो ओ मरिया रही थोरी, भजन कर लो ओ मरिया रही थोरी। ए भजन कर लो उमरिया रही थोरी, ए भजन कर लो उमरिया रही थोरी, सो तनक हरि के चरणन में लगा लो डोरी, तनक हरि के चरणन में लगा लो डोरी, भजन कर लो उमरिया। काहे? हाँ। हरि सुमरन कीनो नहीं, ना संतन सत काम। हरि सुमरन कीनो नहीं, ना संतन सत कार। बालापन गओ बीत सो, जवानी जा रही यार। ये भजन कर लो उमरिया रही थोरी, तनक हरि के चरणन में लगा लो डोरी, भजन कर लो उमरिया। और ये 100 रुपए का पुरस्कार है भैया, पर्ची पे लिख दें, काहे के जोनो तुम कान में कह के जा, जोनो हम भूल जाते। इन्हें कम दिखात है, कम सुनात है, हमें देओ करे लिख के। हम जा कह रहे हैं। इसे कह राजा, ऐसे नोने नाम को काय रहो मन भूल। ऐसे नोने नाम को कि अबे जुआनी मजा उड़ा रहे। अच्छा। अबे भजन के दिन हैं अबे हमारे। सही कह रहे हैं। फिर करें बुढ़ापे में। फिर का जोड़ी पायल बनवाओ फिर हमारे लाने। सो अबे जुआनी मजा उड़ा रहे, जय सिंह राजा, जय सिंह राजा मौज मना रहे, जय सिंह राजा मौज मना रहे। और फिर? फिर? फिर गोली खा खा के सोने। नींद की? नींद की गोली खाने आए, बुढ़ापे में कौन नींद आवे? सही कह रहे, वही काम करे। ये गोली खा खा के सोने बुढ़ापे में, गोली खा खा के सोने बुढ़ापे में। लेकिन राजा। 50 रुपया हमारे सम्माननीय संतोष कुशवाहा जी, सरपंच प्रतिनिधि, इनकी तरफ से आए हैं और 100 रुपया हमारे सम्माननीय पंडित श्री सिया शरण सहारिया सरपंच साहब, इनकी तरफ से आए हैं। बहुत बहुत धन्यवाद। लेकिन राजा, हाँ।